का हो गे रे? ये काखर टूरी हे गा? वो पंचराम के बेटी। बड़ा खूबसूरत लगथे बाबू। अच्छा बे, साले निसर मा। नहीं बाबू, मैं बिहाव करिहां तो एकरे से बिहाव करिहां गा। एकर ले एक से एक बढ़िया से बढ़िया लड़की ला दहूं तोर बर। नहीं बाबू, मैं बिहाव करिहां सो एकरे से करिहां गा, नहीं करंव। हाँ ले चल, एकरे से शादी कर, चल। पक्का ना? पक्का, डन। वादा? अच्छा, चल बे, अभी से मार गाड़ी, हाँ, चल। ए पंचो, एती आ। पालागी गौटिया। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। कइसे? मोर 50,000 का होही? दिहां गौटिया, दिहां, ए साल बढ़िया खेती बाड़ी म अंजोर दिखत हे। अच्छा। मौसम बढ़िया हे। हाँ। हाँ, दे दिहां साहब। अच्छा। दे दिहां गौटिया, थोकर कब? धीरज धरा, 3 महीना ल सहे हे, तइसने अउ सह जावा 2 महीना। हाँ। हाँ, दिहां गौटिया। हाँ, हाँ। दिहां, दिहां। ले चल बैठ कनी घर म। कइसे? थोड़ा काम रिहिस तोर सो। चाय वाय पी के चल देबे, चल। ले, नहीं लागे गौटिया। ले चल ना, चल ना, चल। चला। ले ओ भाई जी, ध्यान ले जा। चला, चला। अरे, एमा बैठ, एमा। नहीं लागे भाई गौटिया। अरे, बैठ तो। अरे, तुहर हमर का बराबरी? अरे, बैठ, बैठ, बैठ। अरे, होथे आजकल, चल बैठ। सब चलथे, बैठ। हाँ, ठीक। रे समारू, एती आ तो रे। का मालिक? ए पंचू बर नाश्ता ला तो। हाँ, मालिक। नाश्ता पानी ला। भाई, रहन दे मालिक, नहीं लागे। अरे, थके मांदे आज भैया, लगही, लगही। भाई, जाओ मालिक। अब बूता कर का था, लगही, लगही। हाँ, गौटिया। मैं कहा तेला सुन बढ़िया। का? जब ले मोर बेटा हा तोर बेटी ल देखे हे ना, तब ले कोई ले शादी करहां कहिके जिद लगाए। तोर काय करना हे तेला बता। ए, ठीक बात हो गौटिया। का हो? ए, ठीक बात नहीं करत। तोर बेटा समझा देबे, मोर बेटी अभी शादी करे के लायक नहीं हो। नहीं, बना ले, नहीं। सब बन जाथे, बैठ तो। नहीं, नहीं, अभी मैं नहीं करूँ। अरे, बैठ ना, बैठ ना, बैठ ना, बैठ, बैठ। हाँ। तैं 50,000 कर्जा लेस ना, हाँ। ओला माफ कर दे मैं। अउ हाँ। 1 लाख तोला रुपया अउ दहां मैं, शादी के पहले दहां। शादी के पहले देबे? पूरा दहां। अउ शादी के पूरा खर्चा मोर जिम्मेदारी हे। हाँ। मोर व्यवस्था। तैं एकर फिकर मत कर, हैं? कई ठन ला दहां मैं, एकर तैं फिकर मत कर। देख गौटिया, ए, ठाकुर के जबान। हाँ, करबे से यार। हाँ, हाँ, हाँ। पक्का यानी पक्का। पक्का? पक्का। हाँ, ठीक, ठीक। तैं ना, हाँ। सुन ना गौटिया। हाँ, हाँ। आज ले तुमन, हम समधी हो गए। हाँ, समधी हो गए। ठीक है, और मैं जावत हाँ, हाँ, ले जा। घर कोती देखत। हाँ, हाँ, जा। ए डोकरी, ए डोकरी, सुनत हच वो? अवो ए डोकरी, सुनत नहीं हच का वो? अरे पानी दे ना वो, थक के आए हंव वो, पियास में मरत हंव। ए डोकरी सुनबेच नहीं करे गा। का हो गे, ओतके कन काबर चिल्लावत हव? घर के बूता तो करा नहीं, आज भर खेत ले आ गए, बहुत चिल्लात हव, नहीं देवंव पानी कांजी, जावा। अभी मोर लोग लइका बर खाना पीना नहीं बनाए। ए डोकरी, अरे आ तो, आ तो, सुन तो वो। का हो गे, काय चिल्लावत हव? हाँ? तो आ तो, नहीं जात हंव, का हो गे, बतावा ही कर। बैठ बेटा, तो बता, हाँ। अब अतका बड़ बड़ लोग लइका हे, अरे तो का होही, आ तो बैठ तो पहिली। बैठत ला कइसे? अरे आ तो, काय काय लिहा, काय काय काम रहे। बड़ दिन ले कहत रहे डोकरी, मोर बर पैरी ले दे, करधन ले दे, बिछिया ले दे कहिके। अरे सब पूरा कर दूहूँ। कहाँ ले पा गया? कच्चा केस के पक्का हो गे। अतका दिन ले नहीं पहिनाया, अब पहिनाहा त का मैं आने ल देखाहूँ? काला देखाहूँ? अरे मैं देखहूँ ना भाई, आ ना। तुमन अब डोकरा हो गया त काय ला देखिहा? त नहीं लच का? काबर नहीं लेहाँ, पहिराहा त, मगर कहाँ ले पाया? अरे तो बतात हँव ना भाई भगवान, बतात हँव। बिहनिया गे रहे ना डोकरी, हाँ। खेत कोती, हाँ। त लाला गौंटिया ला भेंटे। हाँ। त लाला गौंटिया मोला बला के घर म लेगे गौंटिन। कइसे? गौंटिया हरा मोर बर खंभा, दारू, मुर्गा सब मंगाई। मस्त। छी, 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 पी के आए हवा। वो कन पिए हा। तुमन तो आज पाए हो फोकट में, तो मरत ले पिए हो। का हे लगो चाचा, हाँ। डोकरी, वो ना का हे, हमर घर के नोनी ला ना, हाँ। ओकर बेटा हवय नवरंगी, ओकरे बर देबो। तुम्हला कुछु लागथे के नहीं लागे? नान का लइका के शादी करिहो कि पैसा झोंक के लाए हो, तुहर दारू पिए बर? आ तो सुनबे भगवान। काय सुनबे? अरे सुन तो, सुन तो पहिली, आ तो बैठ, मैं बता तो पूरा बात ला सुनबेच नहीं करत हच मोर। चाव चाव भाली। तुहर दरुहा सही नहीं आना है। आ तो सुन ले तो पहिली भाई, बात ला सुन लेबे, समझ लेबे त गोठियाबे कुछ। वो 50,000 रुपया कर्जा नहीं ले रहेन। वो नोनी होई तेन समय। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अरे उहू ला माफ करिस हे। अब हाँ। ए दे, देख, ए दे पैसा। ये 50,000 अभी दे हे अउ हाँ। 50,000 शादी में दूहूँ कहिस हे। सही जी? हाँ, अउ सब खर्चा ला उठाबो कहत हे। शादी के ला? सब ला उठाई। हाँ। हाँ। देवा का होता? अब ना, नहीं ले हा? सब ला लेहूँ, का तेन कहिबे तेन लेहूँ तोर बा। सही? हाँ। बिहन्हे जाबो त। हाँ भाई। ए, राजू भाई। हाँ भाई। वो मनीषा कस लागत हे यार। सही आय करे, आज स्कूल नहीं गए? नहीं गया है आज। रुक, रुक, मैं आत हूँ करे, ठीक? अच्छा। हाँ। ए मनीषा, रुक, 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 रुक। काय रे, का मनीषा, मनीषा चिल्लात हस? रुक तो सही। बता। स्कूल काबर नहीं गए? नहीं गए हूँ। अच्छा, मैडम परो दिन समझा रही थी, समझ आइस? हाँ, मोर तो आ गया तो। अरे, मोर जानता। सुन ना, परो दिन पढ़ा रहे, तइसने आज फेर पढ़ा देबे का? रोज रोज तो ठेका ले तार मन नहीं पढ़ा जा। जानता तो मैडम सर पढ़ाथे, दिमाग में घुसरय नहीं। तो मैं का करों, तोर दिमाग में नहीं घुसे तो? अरे, अब तोर बात थोड़ा निराला है। का? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। बाय, कल फेर मिलबो। चल भाई, चल, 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 चल। ए बेटी मनीषा, ए मनीषा वो। काय बाबू? सुन ना बेटी, मैं ह लाला के बेटा नवरंगी बर तोर शादी ला तय कर डारे हंव। मैं अभी शादी नहीं करंव बाबू, मैं पढ़हूँ। त सुन ना बेटी, आज नहीं तो काल तो तोला शादी करेच बर लागही, त आज का हो गे? नहीं, मैं नहीं करंव बाबू, शादी मैं नहीं करंव। अरे, उतर ना बे। अरे, आगे कहाँ से? पंचो, ए पंचो। या कौन है जी? खोल दरवाजा। या लाला गौंटिया, आवा, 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 आवा। आवा, आवा गौंटिया, आवा, आवा। आवा, बैठा। बैठा, बैठा। हाँ, ठीक। ए बेटी मनीषा, मनीषा वो, अरे नहीं सुनत हस का नोनी? वो पहुना आय, पानी निकाल ना बेटी। पाँव पर ले बेटी, तोर ससुर। जियत रहे, खुश रहे। सुना जी समधी महाराज। ले बताओ। तुम्हर हमर जो बात होय रहिस हे, हाँ, हाँ। शादी के, ओकर कैसे कैसे करत हा बतावा। बता ना। वो कहे रहा आप मन जो 50,000 के कर्जा रहिस हे, वो माफ हो गया। कर दे पक्का। पूरा पक्का, ठाकुर जबान हे। अच्छा, अउ 50,000 रुपया दूहूँ कहत रहत हे, कइसे? बता रे। एम पूरा सब हिसाब किताब हे, चेक कर ले। हवय? पूरा हे। अच्छा, अउ मोर ओकर कइसे? अच्छा, अच्छा। ए नारंगी, हाँ। दिखा रे फोन ला। हाँ बाबूजी। हेलो, हाँ सियाराम, पंचराम के घर म दू ठा बिस्की लेके आ जल्दी, फटाफट। हाँ ले चल, ठीक हव। हे ददा शादी करा दे, गा मोर बिहा करा दे, जब ले देखेंव ददा मन मा समाए हे। हे ददा, हे ददा बिहा करा दे, गा मोर भजिया खा। बाबू पाँव परत हों, पाँव परत हों, पाँव परत हों, पाँव परत हों। फेर तैं पी के आ गे बे साले। देख ददा, तैं हमन ला यार काम नइ करवात, त हमन नइ पीबो खाबो का? हैं? ए ददा, सुन ना, सुन ना यार, सुन ना, सुन ना, माँ कसम पापा जी, सुनो ना। हाँ, बता। हैं? वो ना, पंचराम के टूरी हावय 15 साल के, हाँ। महूँ हावंव 15 साल के, हाँ। वो नवरंगी टूरा हे ना, लाला ठाकुर के बेटा, हाँ, हाँ। एकरे संग बिहाव करत हे यार। त हमर अभी जवानी नइ आहे का? अइसे अइसे कथस, हैं? मारत पीटत रहिथे दिन भर, हैं? दारू पी पी के आथे कहिके, हैं? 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 हम जात हन, हम जात हन, हम जात हन। जा तो बे, जा। जा, जा, जा तो, जा, जा। अरे बनवारी। का होगे, का होगे, आय? कइसे रोवत हस बे तैं? ओ का हे ना भाई, मोर ददा ल मैं कहि पारे यार, हाँ। मोर बिहाव करा दे कहिके। हाँ। ओ पंचराम के टूरी हे ना। मनीषा? हाँ, हाँ, हाँ। ओ लाला के टूरा हे नवरंगी। हाँ। तेकरे संग ओमन के बिहाव पक्का माढ़ गे बे। ओकरे बाद जात रहे हों। अबे वो तो मोर संग पर तोर चल बे। हाँ, चल, मैं जात हों, जा। हाँ, मैं जात हों। मनीषा के शादी अब तो पुलिस करा जाएच ल पड़ही। पंचराम कका शादी करत हे त जाएच ल पड़ही। अब मैं जात पुलिस करा। पटेल। जी सर। अजय मर्डर केस क्या हुआ? वो अजय मर्डर केस का सर छानबीन कर रहा हूँ सर। तो ठीक है, उस केस को जल्दी जल्दी फाइनल करो। जी सर। ऊपर से आदेश आ रहा है, 2-3 दिन में उसको करके देना है मुझको हैंडल। जी सर। ऐसे ढीला ढाला नहीं करना है। जी सर, 2-3 दिन में हो जाएगा सर। नहीं नहीं, जल्दी करो भाई इस केस को। कोशिश कर रहा हूँ सर, 2 दिन में हो जाएगा, जल्दी हो जाएगा। ऐसा ढीला ढाला नहीं चलेगा। ठीक है सर, अगली बार से अच्छे से कर रहा हूँ सर। चलो ठीक है। ठीक है। सर, अरे, सर, सर, सर। क्या हुआ? कौन हो तुम? सर, मैं राजू सर। हाँ। सर, पंचराम अपन बेटी के बिहाव करत सर। हाँ। वो लइका हे सर अभी। हाँ। तो कुछ करन सर ओकर बर। हाँ, बैठ जाओ बेटा, आराम से बैठ जाओ। बैठ जाओ। पहले पानी पी लो, उसके बाद जो भी काम है आराम से बताना। ठीक, बैठ जाओ बेटा। हाँ, अब बता बेटा, क्या हुआ? सर, मैं राजू सर। हाँ, हाँ। सर, पंचराम कका अपन बेटी के बिहाव करत सर। हाँ। ओकर बेटी अभी लइका हे सर, नाबालिग हे। हाँ, बोलिए। और मोरे साथ पढ़थे सर। हाँ। तो कुछ करा सर, अभी ओकर बिहाव हो जाही, ओकर जिंदगी बर्बाद हो जाही सर। हाँ। कुछ करा सर ओकर बर। पटेल। जी सर। राजू के साथ जाओ। जी सर। वहाँ पर जाकर देखो क्या हो रहा है, यहाँ पर मुझको बताना क्या हुआ उसको। ठीक है। ठीक? तुरंत जाओ और जाकर पता करो। ठीक है सर, ठीक है, जा रहा हूँ सर, साथ में जा रहा हूँ। हाँ, ठीक। ठीक है। यही घर है ना पंचराम? हाँ सर, यही घर है रे। पंचराम, ओ पंचराम, दरवाजा खोलो भाई। का होगे दरोगा साहब? चलो चलो, बता रहा हूँ क्यों आया हूँ। आवा, आवा साहब, आवा। आवा, आवा साहब, बैठा। कैसे आया साहब? मुझे अभी अभी एक आध घंटा पहले रिपोर्ट मिली है कि तुम अपनी नाबालिग लड़की की जबरदस्ती शादी कर रहे हो उसकी मर्जी के खिलाफ। नहीं साहब। नहीं, नहीं, तुम झूठ बोल रहे हो। हैं? नहीं साहब। नहीं, नहीं, तुम झूठ बोल रहे हो। यही रिपोर्ट मिला है मेरे को। नहीं, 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 झूठ बोलते हो तुम। बुलाओ अपनी लड़की को, कहाँ है? बुलाओ, मैं पूछता हूँ उसी से। हाँ, बुला साहब। बुलाओ, बुलाओ, जल्दी बुलाओ। साहब, हाँ, बुलाओ। बुलाओ लड़की को। आप मन ला कोई गलत खबर मिले साहब, अइसना बात हइच नहीं। सूचना कोन दिस बताओ तो? ये वजह आपको नहीं है आया। बताओ ना कोन हे? खबर मिला है ना मेरे को भाई। तो कौन है बताओ ना, उसका नाम बताओ ना भाई। अइसना कोनो बात नहीं। बताओ सूचना कोन दिस आप मन ला? बड़े साहब ने मेरे को यहाँ इंक्वायरी के लिए भेजा है। हाँ। कि पंचराम अपनी लड़की का जबरदस्ती शादी कर रहा है। सब झूठ है, सब। नहीं, नहीं, यही खबर मिला है मेरे को। नहीं साहब, आप मन ला गलत खबर मिले। चुप बे, अपनी लड़की को बुलाओ, मैं उससे पूछताछ करता हूँ। जल्दी बुलाओ उसको, उन्हीं से बयान लेता हूँ मैं। हाँ, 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 साहब। क्यों गुड़िया, क्या नाम है तुम्हारा जी? मोर नाम मनीषा है साहब। कौन सी कक्षा में पढ़ते हो? मैं नौवीं में पढ़ती हूँ। उम्र लगभग? 15 साल। 15 साल। ये तो गलत बात है भाई, नाबालिग है और तुम लोग जबरदस्ती शादी कर रहे हो इसका। तो नाबालिग में तो नहीं होता है शादी, 18 वर्ष के बाद ही होगा। तो क्यों ऐसा कर रहे हो तुम लोग? जबरदस्ती मोर शादी करे साहब, मैं शादी नहीं। क्यों? कैसे पंचराम, झूठ बोल रहे थे? क्यों झूठ बोल रहे थे? कैसे? गलती हो गई साहब। और तुम लाला, कैसे कर रहे हो? नहीं साहब। इसके लिए तो तुम लोगों को अंदर जाना पड़ेगा फिर। नहीं, नहीं साहब। कैसे? तो लड़की तुम खुद बता रही है। हो जाता है गलती साहब, कभू कभू। गलती नहीं, ये तो बहुत बड़ी सजा मिलेगी तुम लोगों को इसका। ये तो कानूनन जुर्म है ना। अंदर करूंगा तुम लोगों को, क्योंकि लड़की नाबालिग है, उम्र अभी 18 से कम है। 15 साल में आप लोग शादी करने की सोच रहे हो, इसकी जिंदगी क्या होगा? ये तो गैर कानूनी हो गया ना, कानूनन जुर्म है, तो अंदर करूंगा तुम लोगों को। क्षमा कर दो साहब। नहीं, नहीं, कोई क्षमा नहीं होगा। माफ कर दो साहब। कोई क्षमा वमा नहीं होगा। वहाँ अदालत में तुम लोगों को पता चल जाएगा सब चीज़, कौन माफी देगा, कौन क्या करेगा। बताता हूँ तुम लोगों को, चलो। भाई, मोर बिहाव दरोगा साहब। बेटा दूल्हे राजा, तुम्हारा नाम क्या है जी? मोर नाम नौरंगी है, नौरंगी। जब पुलिस का डंडा पड़ता है ना, तो तेरा सब नौरंग उड़ जाएगा। समझ में आया? अब जेल की हवा खिलाऊंगा तुम लोगों को, तीनों जनों को। ए बेटा, एती आ, एती आ। का होगे ददा? देखे बेटा, ओ पंचराम अउ लाला घर पुलिस आए रहिस हे। कम उम्र में शादी करबे त इसने होथे। हाँ ददा, त हम ना ऐसा करूंगा, आज के बाद हम ना दारू पियूंगा, ना डौकी का नाम लूंगा। चलो अपने घर चलते हैं हम लोग, चलो। शादी करवा रहिते त तोर हमर दूनों के जाए रहितेन ओती। ऐसे हो जाए? हाँ, ऐसे हो जाए रहिते। ए, हमन ऐसे नहीं। तोर समझात हूँ, दारू झन पीबे। हाँ दादा, हाँ। ठीक है? हाँ।